तलहार में गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर कायम थियण सबब शागिर्दनि जी 2 महीननि खां तालीम मुतासिर थियण लगी आहे। इन हवाले सां रिपोर्ट कयो आहे ताहिर समूह। गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल तलहार में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम इमदादी रक़म हलण सबब गुज़िरियल 2 महीननि खां स्कूल की तालीम मुतासिर थियण लगी, जंहिं सबब स्कूल जा उस्ताद ऐं शागिर्द रैली कढी प्रेस क्लब तलहार अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे आवाज़ टीवी न्यूज़ सां असीं हिते गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल तलहार जे प्लेटफॉर्म तां मौजूद आहियूं। असीं उस्ताद साहिबान ऐं तमामु शागिर्द असांजे स्कूल में काफ़ी टाइम खां एहसास किफ़ालत सेंटर हली रहियो आहे, जंहिंजे करे ॿारनि जी तइलीम तमामु घणी मुतासिर थी रही आहे। पहिरीं हिते बरसाति जे करे काफ़ी 15-20 ॾींहं स्कूल बंदि हुयो, उनखां पोइ एहसास किफ़ालत सेंटर जे करे बि काफ़ी ॾींहं थी विया आहिनि स्कूल बंदि आहे, जंहिंजे करे ॿारनि जी तइलीम मुतासिर थी रही आहे। तइलीम हिकु ज़ेवर आहे जंहिंसां ॿारनि जो मुस्तक़बिल ठहे थो, क़ौमनि जो मुस्तक़बिल ठहे थो, मुल्क तरक़ी कनि था। असांजे ॿारनि जी तइलीम जेका मुतासिर थी रही आहे, ऐं ज़िले इंतिज़ामिया खां ऐं DC साहब खां हुकूमत खां इहो मुतालबो कंदुसि इन ॿारनि जे ऐं माइटनि जे तवसुत सां त एहसास किफ़ालत सेंटर जे लाइ मुतबादिल जॻहियूं खोड़ सारियूं शहर में मौजूद आहिनि, जिते ही सेंटर आसानी सां हली सघे थो। बॉयज़ हाई स्कूल तलहार जो शागिर्द आहियां ऐं क्लास 9th में पढ़ंदो आहियां। गवर्नमेंट ऑफ सिंध सां गुज़ारिश कंदसि त महिरबानी करे असांजी पढ़ाई खे जारी रखियो वञे। एहसास प्रोग्राम जा पैसा असांजे स्कूल में हली रहिया आहिनि, तंहिं करे असांजी पढ़ाई में तमामु घणी डिस्टर्बिंग अची रही आहे। तंहिं करे अपील कंदसि त गवर्नमेंट सिंध खां महिरबानी करे जल्द सां जल्द असांजी एजुकेशन खे जारी रखी वञे, ताकि असां पंहिंजी पढ़ाई ते ऐं मुस्तक़बिल खे फोकस करे सघूं। असांजा नंढा बच्चा आहिनि जेके गवर्नमेंट हाई स्कूल में पढ़नि था, जंहिंजी तइलीम जेको आहे सो 3 हफ़्तनि खां वठी जेको आहे सो बंदि रही आहे। ऐं असांजा जेके बच्चा आहिनि असांजे घरनि खां ॿाहिरि निकिरनि था, पोइ असांजो इहो ई मुतालिबो आहे त इन्हनि खे जेको आहे सो स्कूल में तइलीम वापसि मिले, त इन जो एहसास सेंटर जो प्रोग्राम आहे उहो बंदि कराए हितां खां ॿी कंहिं जॻह ते शिफ्ट कयो। जीअं त असांजी तइलीम तमामु मुतासिर थी रही आहे एहसास किफ़ालत सेंटर जे करे असांखे कलम सां प्यार आहे, असांखे तइलीम सां प्यार आहे। तंहिंजे करे हुकूमत ऑफ सिंध खां वज़ीर तइलीम सैयद सरदार अली शाह खां असांजो भरपूर मुतालबो आहे त असांजा स्कूल खोलिया वञनि। असांजो गवर्नमेंट खां ऐं DC साहब खां मुतालबो आहे जेके एहसास किफ़ालत जिते हलायो वियो आहे उनखे जल्द खां जल्द ॿी जॻह ते मुंतक़िल कयो वञे, जीअं असां पंहिंजी तइलीम जारी रखी सघूं। स्कूल जे उस्ताद ऐं शागिर्दनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। हुननि मुतालबो कयो आहे वज़ीर तइलीम डिप्टी कमिश्नर बदीन ऐं वसवारनि खां तलहार में हलदल बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो सेंटर ॿिए हंधि मुंतक़िल करे तलहार जे शागिर्दनि जी तइलीम बहाल कई वञे। कैमरामैन अब्दुर रहमान समूह सां गॾु ताहिर समूह, आवाज़ TV न्यूज़।